कि बधैया बाजे आंगनैया बधैया बाजे आंगनैया बधैया बाजे आंगनैया आज अंगनैया हो आज अंगनैया आज अंगनैया हो आज अंगनैया हो आज अंगनैया आज अंगनैया हो बधैया बाजे आंगनैया बधैया बाजे आंगनैया बधैया बाजे आंगनैया। और देखी जब भगवान कृष्ण के जन्म होला तो लोग जन्माष्टमी के टाइम पे लोग सोहर गावेला कहेला कि जन्मे है कृष्ण गोपाल हो ए जी बाटो बधैया जन्मे है कृष्ण गोपाल हो ए जी बाटो बधैया बाट बधैया जी बाट बधैया बाट बधैया जी बाट बधैया आए हैं नंद जी के लाल हो आए हैं नंद जी के लाल हो ए जी बाट बधैया जन्मे है कृष्ण गोपाल हो ए जी बाट बधैया बधैया बाजे और देखी जब घर में लड़का होला तो लोग इहे पूछेला कि केकरा घरे लड़का भइल तो जैसे राम जी के जन्म होता तो लोग पूछता केकरा दुआरे बाजेला बधैया केकरा दुआरे बाजेला बधैया बधैया बाजे बधैया बाजे आंगनैया बधैया बाजे आंगनैया और देखी कहल जाता राजा दशरथ घरवा बाजे बधैया राजा दशरथ घरवा बाजे बधैया बधैया बाजे आंगनैया बधैया और देखी जब लोग खुशखबरी सुनेला
कि हमारा घर में लड़का होके के बाद तो बहुत खुश होला लोग। और ओकरा से सबसे ज्यादा खुशी तब होला जब एक मतारी जब माई बनेली। तो देखी अपना पति देव से कहतरी और कैसे कहतरी।